के जरिए साहित्यिक आलोचना का एक संदर्भ दिया। मैं अब अगले वक्ता डॉक्टर नीरज दइया जी से अनुरोध करूंगा कि वो अपना आलेख पढ़ें और इनका परिचय दर्शकों के लिए इस प्रकार है। डॉक्टर नीरज दइया कवि, आलोचक, व्यंग्यकार, अनुवादक और संपादक के रूप में राजस्थानी और हिंदी साहित्य में आपकी अच्छी पहचान है। साख, देसूंटो और पाछो कुण आसी जैसी काव्य कृतियों के अलावा आपकी आलोचना रे आंगणा और आंगली सीध जैसी आलोचना कृतियां चर्चित रही हैं। आपकी हिंदी में आलोचना पुस्तकें सरोकार, बुलाकी शर्मा के सृजन, मधु आचार्य आशावादी के सृजन सरोकार, कागद की कविताई और राजस्थानी साहित्य का समकाल प्रकाशित हुई हैं। आपको कहानी आलोचना पर केंद्रित पुस्तक बिना हासल पाई के लिए साहित्य अकादमी पुरस्कार तथा बाल कहानियों की पुस्तक जादू रो पेन के लिए बाल साहित्य पुरस्कार से सम्मानित किया गया है। इस पुस्तक का अब हाल में दूसरी अन्य भाषाओं में भी अनुवाद कार्य प्रस्तावित है और कार्य शुरू हो चुका है। अनुवाद के लिए राजस्थानी भाषा साहित्य एवं संस्कृति अकादमी से पुरस्कृत डॉक्टर दइया वर्तमान में केंद्रीय विद्यालय संगठन में पीजीटी हिंदी के पद पर सेवारत हैं। डॉक्टर नीरज दइया जी। जी। आज रे कार्यक्रम रा अध्यक्ष मानजोग कुंदन माली जी, साहित्य अकादमी राजस्थानी परामर्श मंडल रा संयोजक मधु आचार्य आशावादी जी, ज्योति जी और म्हारे साथे इण आलोचना संगोष्ठी में आपरी बात राखणिया हरीश जी, कृष्ण जी, मदन गोपाल जी लड्ढा और राजेश कुमार जी व्यास। राजस्थानी आलोचना री बात साहित्य अकादमी कानी सूं, जियां कि आरंभिक वक्तव्य में मधु आचार्य जी बतायो कि वो पहलो अवसर, दूजो अवसर बतायो वो, पण म्हारी जाण में साहित्य अकादमी ने घणा घणा रंग के राजस्थानी में आलोचना ने न्यारी न्यारी विधावां री दीठ सूं देखण रो एक लूंठो कार्यक्रम वो है। इण खातर मैं साहित्य अकादमी ने और संयोजक भाई साहब ने घणी घणी बधाई दूं, आभार प्रकट करूं। कार्यक्रम रे शुरुआत में मनोज दास जी री बात करी जी, मैं म्हारी उणसूं पहली राजस्थानी रा जिका नामी कवि है मोहन आलोक जी, वो लारले दिनां नी रह्या, और वांरी एक किताब है 100 सोनेट। 100 सोनेट में वां एक सोनेट लिख्यो, जिको आज री जिकी आलोचना रो विषय है हमारा आपणो, कि राजस्थानी में साहित्यिक समालोचना वर्तमान और भविष्य, इण माथे खरो लागू हुवे। आ जिकी पोथी है 1991 में छपी मोहन आलोक जी ने, तो मैं नमन करता थका मोहन आलोक जी री सोनेट सूं म्हारी बात करनी चाहूं। सोनेट में मोहन आलोक जी लिखे, ए आजकल रा आलोचक श्री, ए छोरा कोई कविता री, कहाणी री एकाध मांड ओळी, अर अब बण्योड़ा साहित्य सांड, पग चौड़ा कर कर चाले जिका घणा दोरा। आने बूझो जे थे साहित्य रो अरथ, बैठ अर बूझो भाई, समीक्षा कांई चीज हुवे, तो ए कैसी साहित्यकार री खीज हुवे। एक दूजे पर आंरी लाधेली आई पेठ, ए इणी पेठ पर करिया करे है गरज गरज आपरी परख। नुई सी कोई फिल्म देख र रात ने दिनूं के गाना गा गार लिखे लेख, अर ढूंढे थारी कविताओं में तरज। जे आप इणरी मित्र मंडली रा सदस्य नी हो, तो नहीं आपरे लेखन रो भविष्य। राजस्थानी में कविता विधा में मोहन आलोक इण खातर महताऊ है कि वे न्यारा न्यारा प्रयोग करिया, सोनेट जैड़ी विधा राजस्थानी में लेर आया। विषय जिको है बी में, राजस्थानी में आलोचना जिको शब्द है बीने निंदा करण रे अर्थ में, कटुईकरण रे अर्थ में लियो जावे। तो इण शब्द में जे आलोचना री ठोड़ आपां समालोचना शब्द भी लेवां काम में, तो समालोचना में सम जिको प्रत्यय है, उणरो भाव रचना री दोनों परख, उजळ पख और अंधारे परख री तुलनात्मक होणो चाहिए। आलोचना री पहली शर्त जिकी है, वा समदीठ है। समदीठ होणो आलोचक ने बहुत जरूरी है। और मानजोग आलोचक डॉक्टर कुंदन माली जी री एक पोथी रो नाम भी समदीठ है। समदीठ रो मतलब है दोष सूं मुगत होणो, पखापखी सूं मुगत होणो। राजस्थानी में जे कविता री आलोचना पेटे आपां बात करां और वर्तमान और भविष्य री बात करां, तो वर्तमान में जिको साहित्य लिखीज रियो है, या आपां केवां कि आधुनिक, वर्तमान ने भी परिभाषित करनो पड़ेला। राजस्थानी रो मूल रूप सूं साहित्य कविता में ही रह्यो है। प्राचीन काल री बात करां, मध्य काल री बात करां और आधुनिक काल में भी प्रमुख विधाओं में जिकी विधा है, वा कविता है। तो आधुनिक काल में, वर्तमान काल में राजस्थानी में घणा इसा लिखारा रह्या अपणा, वांरा कई नाम भी सामने आया। नरोत्तम दास स्वामी है, अगरचंद नाहटा है, मुरलीधर जी रे बाद जितना भी लेखक हुया पुराणिया, मनोहर शर्मा जी, वे सौभाग सिंह शेखावत जी, वे सब प्राचीन और मध्यकाल में जिका काम हुया राजस्थानी रा, वांरा आलोचनात्मक, परिचयात्मक हिंदी में लिख्या करता। राजस्थानी में जिण आलोचना री बात आपां समझणी चाहवां, वा शुरुआत रे तौर माथे समीक्षा में हुई। और असल में राजस्थानी जिकी है, आलोचना समालोचना खातर एक लांबे बगत ताईं अळगी इण खातर रही कि आलोचना और समालोचना रो जो भाव है, वो जूनी पीढ़ी में रह्यो ही नी। राजस्थानी में जे कविता री बात करां तो विधिवत आलोचना ने आलोचना रे रूप में स्वीकार करण री बात डॉक्टर तेज सिंह जोधा उठावे। तेज सिंह जोधा राजस्थानी एक रे मार्फत राजस्थानी में पांच कवियां ने अपणे सामी लेर आवे और पांचू कवियां रा उण पत्रिका में बयान है और एक लंबो संपादकीय है। डॉक्टर तेज सिंह जोधा ने जे आधुनिक और वर्तमान में आपां यां कह दां कि राजस्थानी कविता आलोचना रो विधिवत काम करण री दीठ देवणिया या काम करणिया तेज सिंह जोधा है। साथे इण आ बात भी है कि तेज सिंह जोधा री कोई स्वतंत्र रूप सूं आलोचना री पोथी नी आई है, पण वे आलोचना रो राजस्थानी में बिगुल बजायो। और सबसूं पहली बार हेमाणी अंक परंपरा रो निकल्यो 1973 में, जोधपुर सूं निकाल्यो। वे लारले 50 साल री कविता ने एक आलोचनात्मक ढंग सूं न्यारे न्यारे खंडां में देखण परखण रो काम करियो। तेज सिंह जोधा एक आलोचक रे रूप में पहली बार राजस्थानी कविता, आधुनिक कविता में बहुत सारे कवियां सूं असहमति प्रकट करता थका आपरी बात राखी। वांरी आलोचनात्मक दीठ ने आपां वांरी पत्रिका दीठ में देख सकां। वे पांच-सात अंक जागती जोत रा संपादन करिया, माणक रा संपादक रह्या। राजस्थान शिक्षा विभाग री एक किताब निकल्या करे सिरजण री सुरभ, उणमें भी वांरो संपादकीय और जिकी समीक्षक दीठ है, वा देख सकां। घणो ओपती बात होती, चोखी बात होती कि जोधा तेज सिंह जिको राजस्थानी में कविता पेटे काम करियो, वो किणी पोथी रे रूप में, आलोचनात्मक रूप में आवतो। डॉक्टर तेज सिंह जोधा रे पछे राजस्थानी में जे कविता ने लेर विधिवत रूप सूं, गंभीरता सूं काम करणियो कोई नांव है, तो वो नंद भारद्वाज जी रो है। नंद भारद्वाज री पोथी दौर और दायरो में आप देखो कि कई कवियां ने लेर और खास करने आपां कह सकां सत्यप्रकाश जोशी, कन्हैयालाल सेठिया, नारायण सिंह भाटी, रेवनदान चारण, ए जिका राजस्थानी कविता रा आधुनिक काल रा प्रमुख कवि रह्या, वांरी आलोचनात्मक समग्र मूल्यांकन करण रो जसजोग काम दौर और दायरो में हुयो। नंद भारद्वाज एक महताऊ काम कविता ने लेर जात्रा और पड़ाव नाम सूं संकलन निकाल्यो, जिको साहित्य अकादमी सूं निकल्यो। उणरी भूमिका में आप आलोचकीय दीठ देख सको। इणरे साथे साथे राजस्थानी में न्यारे न्यारे लेखकां रे आलोचनात्मक लेखां रो अनुवाद री एक वांरी महताऊ पोथी आई है। इण दीठ सूं मने लागे कि नंद भारद्वाज जिको है कविता रे पेटे आलोचना में एक लूंठो नाम है। इण पछे राजस्थानी री पूरी कविता जात्रा ने सही रूप में पहली बार समझण परखण रो काम, या आपां कह सकां कि विधिवत आलोचक रूप में राजस्थानी कविता ने आलोचना री दीठ सूं देखण वाळो एक नाम आपणे सामी आवे, डॉक्टर अर्जुन देव चारण रो। आपरी पोथी 2002 में छपी बगत री बारहखड़ी। बगत री बारहखड़ी राजस्थानी री पहली कविता री आलोचना पोथी है, जिणमें डॉक्टर अर्जुन देव चारण पूरी कविता रे इतिहास ने उणरी परंपरा में समझण रो काम करे। वे कई प्रमुख कवियां री कवितावां री काव्यगत विशेषतावां बतावे। इणरे साथे साथे डॉक्टर चारण कविता में कठे किण ढाळे रा बदलाव हुया या कविता आपरे सामाजिक ने कांई देवे, इणरी ऊंडी पड़ताल करी। जद कदी राजस्थानी कविता री आलोचना री बात करीजेला, तो म्हारी जाण में ए जिका मुख्य बिंदु है कविता आलोचना रा, वाने गिणाया जावेला। वर्तमान री बात करां और जे 21वीं सदी में आपां आ जावां और कविता में एक आलोचना करण में सबसे मोटो नाम राजस्थानी में आपणे कने कुंदन माली जी रो है। कुंदन माली जी राजस्थानी में कविता में लगोलग काम कर रिया है और लारले 25-30 वर्षां सूं आपरो काम एक आलोचक रे रूप में, एक खास करने कविता रे रूप में राजस्थानी काव्य संवेदना और शिल्प आलोचना री आंख सूं समधी या कविता नामो जिकी आज 2021 में लारे प्रकाशित हुई है। इणमें डॉक्टर कुंदन माली री आलोचकीय दीठ आपां देख सकां। वे न्यारी न्यारी पोथियां ने लेर, न्यारे न्यारे कवियां ने लेर, वांरी जिकी क्षमतावां है, कविता ने लेर, भाषा ने लेर, कविता में प्रयोग ने लेर, बुणगट ने लेर, वे न्यारे न्यारे ढंग सूं उजागर करता रह्या है। अठे ओ भी कहणो है कि डॉक्टर कुंदन माली जी अंग्रेजी साहित्य और हिंदी साहित्य रा विद्वान होण रो राजस्थानी आलोचना ने घणो फायदो मिलियो। राजस्थानी में जितरी भाषा में अलग-अलग जिका क्षेत्र है, वठे जिण ढाळे री पोथियां छपी है, वांरी क्या खासियत हो सके, वे न्यारे न्यारे काव्य रूपां रो भी वर्णन आपरी करियो है। नहीं तो हुया ओ करे कि आलोचना में कोई आलोचक इण ढाळे रो होई सके कि जिणने नई कविता पसंद है और जूनी कविता पसंद नहीं है, किणी ने गीत गजल पसंद नहीं है, दोहा पसंद नहीं है। पर आ सरावण जोग बात है कि डॉक्टर कुंदन माली जी राजस्थानी कविता में राजस्थानी कविता रा न्यारे न्यारे रूपां ने समान भाव सूं देखता थका परखण री, समझण री, समझावण री एक मोटी कोशिश करी है और आलोचना कविता री जमीन का कोई विकास हुयो है, बणी है, तो उण बणावण में, आलोचना में राजस्थानी में कुंदन माली रो जस जोग योगदान है। कई बार आलोचना करती टाइम आलोचक बहुत कवियां रा नाम देवे, बहुत कवियां रा नाम देवे, इण ढाळे रा भी सूचनात्मक काम भी हुया है। मनोज, अच्छा, मनोज दास, हाँ। मैं आपने अर्ज करनी चाहूँ कि राजस्थानी आलोचना में आलोचना माथे लेखकां री, कवियां री सहमति नी रही और काम नी हुयो, इण खातर इण ढाळे री बातें आई। दाखले रे रूप में मैं एक बात आपरे सामी राखणी चाहूँ। कहाणीकार मनोहर सिंह राठौड़ आपरे कहाणी संग्रह खिड़की में खाली कहाणी नी, हरेक विधावां पेटे लागू करी जा सके। वे लिखे, जो थोड़ी बहुत चर्चा नई पुराणी कहाणियां बाबत वेगी, हालताणी दायजे री रकमां रा दिखावा ज्यूं लेखकां रा नाम कोनी गिणाईज्या। वो काम घणो टेढ़ो। एक जणो पूछ्यो कि पांडु कित्ता था? पड़ूतर देवणियो बोलियो, एक तो हो अर्जुन, एक भीम, एक हो, एक और, और एक रो नाम मैं भूल गयो। ए ही है पांच भाई हा। इयां ही राजस्थानी लेखकां रा पांच मांयनूं दो नाम ही गिणाया जाऊं। और कई आपरा लेखां में, आपरी किताबां में चार पांच चावा मानीता लेखकां रा नाम देर खुद रो नाम आय लेवे। इयां वाणी दूजा रे कांधे सवारी कर ने पांचों असवार नी बणनो चाहिए। आ टीप राजस्थानी आलोचना री हरेक कविता विधा माथे भी लागू हुवे कि राजस्थानी कविता विधा री आलोचना में वर्तमान में आलोचकां ने चाहिए कि जित्ता कवि जिण ढाळे री आ रही है, जिको बदलाव हुयो है, उसे परंपरा में देख सकता, जिण कवियां रो अवदान नी गिणियो है, जिण माथे काम नी हुयो है, तो माथे भी काम होणो चाहिए। राजस्थानी आलोचना री बात करता थका सांवर दइया रो एक व्यंग चेते आवे, आलोचना तीन चितराव। उणमें वे लिखे, आलोचना तीन ढाळे री हुवे, एक आशीषी आलोचना, हंटर छाप आलोचना, तीजी ताकड़ी बाट मारका आलोचना। तो आलोचना जिकी है वो ना आशीषी होणी, हंटर छाप चाहिए, न ताकड़ी बाट मारका आलोचना। आलोचना में समग्र भाव और जो समदीठ री बात करी, वो समदीठ रो जिको भाव है वो घणो जरूरी है। आलोचना री एक दीठ जिकी है वा नवे आलोचकां में आप देखो, गजसिंह राजपुरोहित जी री पोथी आई है, डॉक्टर मदन गोपाल लड्ढा री कविता आलोचना माथे पोथी आवणी है। आलोचना दूजी विधावां करता कविता विधा री आलोचना रो काम कीं दोरो है म्हारी जाण में। इणरो मूल कारण तो मैं समझूं कि कविता में संग्रह में कई कवितावां हुवे रचनाकार री, और उण कई रचनाकार री कई कवितावां है, उणमें मूल और केंद्रीय भाव जाणनो घणो अबखो काम है। आलोचक किणी एक संग्रह ने लेर चाले तो वो आपरी पसंद सूं कवि री कवितावां ने अर्थावण रो काम करे। पण जे आलोचक आपरी पूरी काव्य परंपरा ने देखतो थको कवि रो उण परंपरा में कांई स्थान बण सके, उणरी अंवेर करे तो म्हारी जाण में घणो जसजोग काम हुई सके। राजस्थानी कविता यात्रा में युवा कविता री अंवेर करनी घणी जरूरी है। वर्षां पहली अकादमी रे कानी मंडाण नाम की एक पोथी रो संपादन करण रो अवसर मने मिलियो, तो मंडाण रे पछे युवा कवियां री कवितावां री पोथी देखण में नी आवे। इणी ढाळे जिण कवियां री कवितावां री पोथियां नी छपी, उणमें थार सप्तक नाम सूं आदरजोग ओम पुरोहित कागद संपादन री सीरीज निकाली, उणमें कई कवियां री कवितावां शामिल। राजस्थानी कविता यात्रा में महिलावां रो तो योगदान रह्यो। महिला री जिकी कवितावां है, समकालीन नई कवितावां, वांने लेर एक संपादन रो काम मैं चालू करियो है। लुगाई ने कुण गाई नाम सूं, वो वेगो ही आपरे सामने आवे। म्हारो केवण रो अर्थ ओ है कि राजस्थानी कविता में घणा इसा कवि है जिका लगोलग लिख रह्या है। एक कवि, एक रचनाकार न्यारी न्यारी विधावां में लिखे, तो न्यारी न्यारी विधावां में न्यारो अवदान रो मूल्यांकन होणो चाहिए। आदरजोग मधु आचार्य आशावादी न्यारी न्यारी विधावां में, तो वांरो कहाणीकार रूप में, कवि रूप में, बाल साहित्य रूप में वांरी समग्र रचनावां ने लेर मूल्यांकन होणो चाहिए। कई ऐसा रचनाकार है जिकां री पोथियां सामने नहीं आई है, वे लिख रहे हैं। एक रचनाकार दाखले रूप में मैं चेते करूं तो माणक रो कवितांक निकलियो, उणमें गंगानगर रा डॉक्टर कृष्ण वसवत नाम रा कवि छप्या। तो कृष्ण वसवत री कवितावां है, बरसां पहली जी, बाद में वां सूं आग्रह करतो रह्यो कि कविता संग्रह आवणो चाहिए, नहीं आ पायो। एक युवा कवि रे रूप में, एक युवा कवि रे रूप में अगर किणी कवि रो संकलन नहीं आवे तो आलोचना सूं जावे। इण ढाळे राजस्थानी में आज कोई दैनिक छापो नहीं है, कोई एड़ी पत्रिका नहीं है, कोई मंच नहीं है, कोई इण ढाळे री व्यवस्था नहीं है कि आलोचक ने पूरी जानकारी मिल सके। डॉक्टर मनोहर शर्मा कह्या करता कि राजस्थानी इतनी समृद्ध भाषा है कि गांव-गांव, ढाणी-ढाणी रचनाकारां री फौज है। और आ बात खरी भी है कि कवियां री फौज है। अठे कई आसू कवि मिलेला आपने, और आप जिके शहर में, जिके गांव में जाओला, तो डिंगल री पुरानी परंपरा रा छंद रा लिखणिया रचनाकार मिलेला। ये राजस्थानी कविता री अंवेर करां आपां, तो आपां ने पूरे राजस्थान रे न्यारे न्यारे हलका में जिकी कवितावां री बानगी है, जिका रचनाकार लिख रहे हैं, वा सगळा री अंवेर कर एक राजस्थानी कविता री ओळख हमारे सामने आ सके। तो काम घणो डूंठो है और आज इण काम रे साथे ही राजस्थानी कविता खातर, भविष्य खातर आ चुनौती भी सामने है कि राजस्थानी रो जिको मध्यकाल है और प्राचीन काल है, वो घणो डूंठो रह्यो है। तो उण प्राचीन काल और मध्यकाल री अंवेर वर्तमान काल में और भविष्य काल में भी होणी चाहिए। इणी पोथी में आलोचक ने घणा संदर्भ देवणा पड़े। और ओ भी माननो रह्यो है कि किणी पण संदर्भ सूं आगे संदर्भ नी दे, आलोचक आलोचक में फर्क है कि वो मूल पोथी और मूल संदर्भ ने देखे, उसके बाद संदर्भ। के आलोचक कविता विधा माथे नवा आलोचक काम करे और बड़ी संख्या में काम करे, तो काम बढ़िया घणो काम करे। अवेर करण वास्ते अपणे कने गिणती रा 5, 7, 10 नाम, आंगळियां माथे गिणण जितरा नाम। राजस्थानी री लूंठी परंपरा में सबसूं लूंठी परंपरा कविता है। आ लागे कि कविता री परंपरा री समूळी अवेर करण वास्ते, घणा कवियां री आलोचना करण वास्ते आलोचक घणी संख्या में होणा चाहिए। तो आज वर्तमान और भविष्य री छोटी पीढ़ी राजस्थानी में आपां युवा पीढ़ी ने जोड़ां, आपां महिलावां रचनावां ने प्रेरणा प्रोत्साहन दे'र वांने आगे लावां और काम वास्तव में महत्व और जरूरी है कि आज अकादमी, राजस्थानी भाषा साहित्य अकादमी वर्षां सूं बंद है, तो अनुदान सूं कई पोथ्यां छपे। राजस्थानी में पोथी प्रकाशन व्यवस्था नहीं होण से राजस्थानी कविता सामी नहीं आ रही है। और आज 21वीं सदी में राजस्थानी भाषा की मान्यता नहीं होणो भी कह्यो जा सके, पण राजस्थानी का जिका हूंस राखणिया लिखारा है, आलोचक है, वांने चाहिए कि पूरी आपरी परंपरा री, आपरी थाती री संभाल करे, अवेर करे। मने साहित्य अकादमी रे इण आयोजन में राजस्थानी कविता आलोचना वर्तमान और भविष्य माथे बात करण रो अवसर दियो, मैं घणो घणो आभार मानूं। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद नीरज जी। नीरज जी ने अपने आलेख पत्र में राजस्थानी साहित्यिक आलोचना की बात की, विशेष तौर पर राजस्थानी कविता के क्षेत्र में। बहुत अच्छा पेपर।